त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। जय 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 कपीश्वर। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय जय। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय जय। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमः तस्यै नमः तस्यै नमः तस्यै नमो नमः। प्रेम से बोल शारदा मैया की जय जय। शारदा भवानी माँ, लागों तोर पइया हो। ओ शारदा भवानी माँ, लागों तोर पइया। शारदा भवानी माँ, लागों तोर पइया हो। शारदा भवानी माँ, लागों तोर पइया। शारदा भवानी माँ, लागों तोर पइया हो। आके सभा मा मैया, आके सभा मा दाई, लाज के बचइया हो। शारदा भवानी माँ, लागों तोर पइया हो। शारदा भवानी माँ, लागों तोर पइया हो। नइ जानन तोर भाव भजन ला, नइ जानन तोर पूजा। नइ जानन तोर भाव भजन ला, भवानी माँ, लागों तोर पइया हो। प्रेम से बोल शारदा मैया की जय जय। हाथ ऊपर करके सबने जयकारा बोलना हे दाई ददा। हाथ ऊपर, अपन अपन दाई ददा की जय जय। अपन अपन घर वाला। भाई के नारी मन बर पति देव होता है। तुमन बन जाओ गौरी, मन बन के गौरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय जय। एकदम वो हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना है, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा राम। यहाँ कैसे स्वर्ग जाना है ना, जैसे रामायण सरग निसेनी, ये स्वर्ग जाए के रद्दा हे दाई। हाथ ऊपर जोरदार, अब ये हाथ नहीं डाल के फिर भक्त लगे हो। जा रही चुनी चुन के दुख हो रहा है। अउ भजन नहीं करबे काबर एकर अभी। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। है नहीं? हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया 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 राम राम राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय जय। दुर्गा मैया की जय जय। सोहेरा पावन धाम की जय जय। अपन अपन दाई ददा की जय जय। अपन अपन समझ जान वो घेरी बेरी कहत रहो। अजी देवलोक में देव इंद्र देव जी, इंद्र देव जी, अब सची है महारानी, सची है महारानी। इंद्र देव जी, इंद्र देव जी, और सची है महारानी, सची है महारानी। जतन करो शिव जी के, भजन कर लो राम के। जतन करो शिव जी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिंदगी का काम के, का काम के। जतन करो शिव जी के, भजन कर लो राम के। जतन करो शिव जी के, भजन कर लो राम के। जतन करो शिव जी के, भजन कर लो राम के। जतन करो शिव जी के, भजन कर लो राम के। प्रेम के राजा कोन हे जी? इंद्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रानी के नाम शची। त शची कोन हे? शंकर भगवान के सारी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दक्ष प्रजापति के ना 60 झन बेटी, तीन कोरी। देखो कनी लड़की हे, इहाँ पांच झन टूरी होथे, मरे जाथे आदमी। काय आय के इहाँ का टूरी तो हे, या बेटी आगे त सुरसुरी नइ जलाय, भगवान कसम गा। अब बेटा आगे त एक कई ठन फटाका, कोन जनी वो चोट्टा होही, लबरा होही, धुन मर्डर केस वाला, भिखारी बना देथे समाज ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। कन्यादान महादान, कइसनो गरीब घर बेटी जनम ले हे, अउ बाप ह ओला कन्यादान कर दिस ना, त ओकर ले बड़े दानी नहीं। अब बेटा करोड़पति हे, कलेक्टर के नौकरी करत हे, तब ले ओला 10 जगह बहू मांगे ल जाय ला। तोर घर लड़की कब नइ दे, जेला पाबो तेला देबो, मन म होही भका भक दिही तेला। जेला पाबे तेला थोरे दे देबे बेटी ला। मांगे लागथे लक्ष्मी ना, तब मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली। मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। हाथ ऊपर जोरदार। अइसे तरी धान नइ मांगे वो। माता में दी धुन तरवा मढ़ा देथे। हाथ ऊपर सब टांग नहीं, जोरदार। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। दक्ष प्रजापति 60 झन बेटी, सबले बड़े बेटी शंकर जी बर शादी होइस, सती। ओकर बाद इंद्र देवता बा, 27 झन छोकरी चंद्रमा बा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय, जय। लड़की बर चंदा तेकर 27 झन घरवाली। इहाँ हमन एके झन के फेयर लवली मारत हन। अइसे हम एक नाई फरमाइश पूरा नइ कर सकन। अउ चंद्रमा के 27 झन घरवाली, 27 नक्षत्र कथन ते कोन हे? शंकर भगवान के सारी अउ चंद्रमा के घरवाली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। अउ बाकी तेला महात्मा मन ल दे दी, अउ बाकी के तेला पितर देवता ल दे दी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हमन पितर ल का देथन, जादा जादा पर रोटी, बहुत तो पूरा छितरे छानी। कहाँ कहाँ इहाँ पितर पाक आगे बहिनी, सरी तेल फूल ह बाढ़ गे। हमन एक चीज के पितर ल नइ मानन, अउ अपन बेटी ल दान कर दिस ओ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय, जय। त सबले बड़े बेटी शंकर जी बर शादी होय हे, ओकर बाद काम देवता बर रति, अउ शची देवलोक के रानी बने हे दादा। तब अति देवलोक में, देवलोक में सुंदर राज करे राजा, राज करे राजा। इंद्र देव जी, इंद्र देव जी, अउ शची हे महारानी, शची हे महारानी। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। ओ मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। ये ला भुलाव मत दाई ददा। राम जप ले वृंदावन में मैना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन। ये ला उलाव मत तो वो। कई झन ये चलथे, ये नइ चले। एला चुपे रहिबे त कइसे बन? यहू ल उलाव, यहू ल बजाव, तब कथा म आनंद आही। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। अवधपुर के सुहाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना। इनके खातिर अपन घरवाली थे। फिर झगड़ा होही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय, जय। त देवता मन नाचे देखत ददा, उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर हे नी। अमृत ल भगवान पियाय त भजन ल नइ करतिस, भजन ल भुला गे। अउ जम्मो देवता अप्सरा मन के नाचा देखे म समय बितात। नाचे मन मोरा मगन दिल ला भींची भींची। नाचे मन मोरा मगन दिल ला भींची भींची। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भींची भींची। नाचे मन मोरा मगन दिल ला लेके। घूंघट के पट खोल दे तो पिया मिले के। घूंघट के पट खोल। ओला मुद्रा दे लग गे, ये देवता मन नाचा देखे म समय बिता दिस। अब एक राक्षस रहत हे, तपस्या करत हे। कोन? अजी तारकासुर जी, तारकासुर जी तपस्या म लीन होगे, तपस्या म लीन होगे। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया, प्रसन्न किए भैया। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया, प्रसन्न किए भैया। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया, प्रसन्न किए भैया। तारकासुर तपस्या करत रहय, त तपस्या करे त एक, हे नी? हाँ, मोला एके ठन वरदान दे, कइसे? मैं मरों झन किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय, जय। मैं मरों झन कहा, अरे लोक के नाम मृत्यु लोक हे। अब जे जनम लेथे ते मरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय, जय। त मैं अतका तपस्या करे मरी जाहूं का? कथे, हव, बड़े बड़े मर गे, तोर दादी बाबा मर गे, ये काला पांच। त मैं मरी जाहूं का? कथे, हव। त एक वरदान दे, मोला मरना हे न महाराज, हव। त शंकर जी के बेटा होय, त हाथ में मरों। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय, जय। शंकर जी के बेटा होय ना, तेकरे हाथ में मरों, त दूसरा के हाथ में झन मर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय, जय। ब्रह्मा कथे, "ओमस्तु तथास्तु, जा मेरा आशीर्वाद।" शंकर जी के बेटा होही, तेकरे हाथ में मरबे। ब्रह्मा अंतर्ध्यान हो गे अउ तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे। काबर? शंकर जी पत्नी सती, वो तो जल के राख हो गे। शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नइ करे शादी, अउ शादी नइ करे त मई लोगन नइ आय, मई लोगन नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरों नहीं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय, जय। मई लोगन नइ आय त लइका कहाँ लाही? अउ लइका नइ आय त मैं मरों नहीं, मतलब देवता मन ल मैं मारों। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय, जय, जय। तारकासुर डायरेक्ट देवलोक में आक्रमण कर दिस। अजी देवलोक में, देवलोक में आक्रमण किए भैया, आक्रमण किए भैया। देवता मन ला, देवता मन ला मारन लागे संतो, मारन लागे संतो। देवता मन ला, देवता मन ला मारन लागे संतो, मारन लागे संतो। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी। मैं पहिली बताएंव का हाथ ला टांगो कहिके। कई झन तो कसम खा खा अइसे कर। अरे भजा से नहीं आता, तोला का कन है, आय छन। ठंडा ठंडा लागत दुख है, भजा तरफ हो गए। अरे कम से कम ये हाथ ला ऊपर करो, तब जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या सब कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। ओ, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी बंद कर दिस, देवता मन नाचा देखत गजब पिटाई पीटिस ददा। भका भक देत, मइनसे के पेट में मइनसे, जा बेटा तोर दाई पेट में आए, दाई के पेट में आथे का लइका? धुन सुहेला म ददा पेट में आ। ओकर बबा नी बाँचे, मर जाही, मैं बता दे। अब माता मन ला जगत जननी कही, छोकरा तोरे जगत जनना कही आज। सृजन के काम ब्रह्मा, अउ हमन ला जगत दूसरा जीव बनात हो भगवान हो। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? अउ 7 महीना में सदोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा कहाँ। 10 महीना में एक ठन, जादा से जादा बोनस में दू ठन। अरे कइसे एक दिखथे यार, अब जांवर जी आए बहिनी, हम कइसे पोसत हन ते हम जा। मइनसे मन के जादा से जादा 10 महीना में दू ठन लइका, अउ कुकुर के छे ठन 30 तक। यहाँ एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नहीं जुड़त हे, 150 कइसे करथे? प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय, जय, जय। ब्रह्मा लोक लइका बनात हे, ऊंचे पहुंचिन जम्मो देवता, त्राहि माम प्रभु। का होगे दिक्कत? वो तो मारत हे गा। कोन हे? ये वरदान देते हे, काबर? नाचा देखे, देखे बर, बने बनिस कि ब्रह्मा। एकरे सेती अमृत पिया हे भगवान, तो कहा हो नाचा देखत हो? त ओकर मरना काकर हाथ में हे, तेला बता दे महाराज। अरे वो तो वरदान मांगे हे जी, कइसे? शंकर जी बेटा होही तेकर हाथ में मरही। देवता मन कथे त शंकर जी पत्नी सती जल के राख हो, शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे त माईलोगन नहीं आए, माईलोगन नहीं आए त लइका नहीं आए, अउ लइका नहीं आए त मरे नहीं, त कइसे करबो? कथे हमन मार खाबो, अउ कइसे करबो? ओला मरइया च नहीं हे त। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय, जय, जय। सती मइके में जाके मर गे, जे जादा दाई घर, ये मन त अपन दाई घर में हे दादा मन, तुमन अपन अपन दाई घर ला छोड़ के आ। कई झन माता दादा कथे, शादी हो गे त बोल अपन दाई घर के पड़ई मर जो, हमर माँ घर, हमर माँ घर। भाई पति आए त ओकरो सम्मान कर, शादी हो के आगे कन्यादान कर दी, त दाई ददा के बोझा उतर गे, सब जिम्मेदारी हे पति ऊपर आ गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय, जय। त हर बात में कई झन माता मन ह, अउ दाई घर के वा, हमर माँ घर वा, बोलेरो ले हेते। हाँ, कहाँ या तेरी बहिनी कहीं नहीं होती, हाँ, कहाँ? पति का अपमान हो गे ना। गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, माँ घर, धान लुए जाही, हंसिया नहीं चलही, तेकर बरकत। अब पटे ना देना, पिरात हे यार, त उहाँ नहीं लुवत रहे रे, तो दाई घर, हमर माँ घर, जोरदार हंसिया बहिनी खींचे नहीं लागे। त ऊंचे नहीं मिले, तू कहीं हाँ, मारे, मारे बरा। अपन हो भात खाए बइठ गे, खेत खार में पान पिरात के खाबे, तब बड़ मिठाथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय, जय। कोनो चटनी दे दी, अउ चटनी दी तेला कोठी, अइसने कोनो चटनी दे या, हमर माँ चटनी डारथे, भात गलगला, फोकला निकल जाथे। तब बरनी मुँह नहीं डारथे, इहाँ कार मारे बर आए। हर बात में कई झन मन, हमर माँ घर, हमर माँ घर कथे नहीं, ददा मन नहीं सके, ते मन फदा भर देथे, अउ जा उधार। ते शादी हो का मोर बाप, अब मोर कर तोला सुखे नहीं हे, त कई कर रबे जा, तलाक होथे हो काय? हाँ? ये तो 3 महीना हो गे, नावा ने वनिन के तलाक हो गे, पेपर में पढ़े ना। एक हफ्ता हो रही, कोर्ट मैरिज होइस गा, एक हफ्ता भीतर नहीं पाइन, दुल्ही अउ दूल्हा दोनों झन, हाँ, तलाक में चल दी। रजिस्ट्रार कथे, "अरे, किसने तलाक दे रहे हो? कारण बताओ।" एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है। कारण बताओ कि दूल्हा छोकरा कथे नहाई नहीं दुखाई। अब एक हफ्ता नी नहाही ते माईलोगन ला कते राखही हो। अइसे बसौना ला। त नी नहाई तेकर सेती तलाक हो गे, त पति अउ पत्नी सुमति नहीं रहे, गृहस्थी चलही, त नारी अउ पुरुष में सुमति राखो, तब गृहस्थी आनंद हो। अजी जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना। राम हो। सुमति तहाँ संपत्ति नाना, राम हो, सिया राम। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, राम हो, सिया राम। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, राम हो, सिया राम। रघुनंदन मेरे राम, मेरे राजीव लोचन श्याम, तेरे नाम से मुक्ति मिली। तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चालू राम। हो भैया, त कोन बताई त तुमन जाव विष्णु जी करा। त चल जा त हो त मैं नहीं जाना। अब्बड़ कन लोग लइका बनाए का डर। काकर 10 महीना पूरी हम जानत हन। त भगवान नारायण के दरबार चले लगे। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। मोर जिता वो कहीं की नहीं करी, तेल 25,000 दे दिन खाली। आय भर रहिस हे तेला। हमन तो इहाँ बइठ गे हन, सब बोल देबे, अउ दे देबे। हाँ, समझ सकते। कइसे? हाथ ऊपर सब ल टांग, जे नी टांगे तेन खेदो कहा। जहाँ गाना चलत हे, तहाँ नाची हो। अब एकर भजन चलत हे, कम से कम हाथ ल टांगो, हाथ ऊपर, जोरदार ताली बजाओ। कान्हा my dear मा सो, टांग न डिस्को हे वो। अब डोकरी ढांकरी मन डिस्को ल बने कथे, कहे, तहूँ मन शुरू करा। तहूँ मन दादा मन, मन हित कही नहीं। हम हित मन भजबो या, वहू मन तो खाना हे कहे। सब ला भजन करना हे दादा, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, my God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, my God दीवानों का दीवाना। ओ my God दीवानों का दीवाना। My God दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। My God दीवानों का दीवाना। My God दीवानों का दीवाना। ओ my God दीवानों का दीवाना। My God दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया। देखना वो सांप निकले हे। अंतिम देखा, हजार मुड़ी सांप, अब हजार मुड़ी सांप पे भगवान नारायण शयन करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप में सुतही ते, कई झन कथे विष्णु जी लवा, ठंडा ठंडा में सुते रही बहिनी, सांप में सुतही ते मजा रही। चल तो फिटफिटी में सूत के बता। हाँ, अच्छा करे, बने करे। ओकर मुंह कान दिखी त समझ आही। आ कते भजत हे, नहीं भजत हे, तेन देखबे त तो अंधियारी अंजोरी हो गई। सही नहीं? हाँ, चलो भजन करो, लाइट आइट करो, कोनो घही तहु दिखी रग रग ले। सही नहीं? तब माया शीश दे दे हो, तोर हाथ ऊपर, हाथ टांगबे त लो पाछू वाली मन देखी। अउ जेला आशीर्वाद पाना हे त सब ला ताली बजाना हे। माता सेवा हे। माया शीश दे दे हो, तोर शरण में आए हो, आशीष दे दे हो। माया शीश दे दे हो, तोर शरण में आए हो, माया शीश दे दे हो। बालक बालक तोर सेवक है, सेवरही चरण तुम्हारे। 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 दसो अंगुरिया के अर्जी करत है, केवल शरण तुम्हारे माँ, आशीष दे दे हो। तोर शरण में आए हो माँ, आशीष दे दे हो। माया शीश दे दे हो, तोर शरण में आए हो, माया शीश दे दे हो। माया शीश दे दे हो, तोर शरण में आए हो, माया शीश दे दे हो। माया शीश दे दे हो, तोर शरण में आए हो, माया शीश दे दे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। अभी वहां देखबे, जतका देवी देवता हे, तेमन अइसे करे, लीप लाप नहीं करे, लचपक दिन एको झन नहीं बांचन, मैं बता दे। पलक झपकथे परलय अउ पलक उठाथे सृजन, देवता में पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। 11 दिन बर गणेश आ रहिस हे, वो अइसे कर रहिस हे। है नी? वो लड्डू चढ़े रथे, तेला दूसरा खा देथे, फेर कहीं नहीं कहेगा बेचारा। सब देवी देवता देखबे अइसे कर रही, लीप लाप नहीं करे हो। ये आंखी चपकही नहीं, दुनिया में कोई नहीं बांचे। परलय, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। हाँ, भगवान के चरण कमल में सिया रजक, काव्य रजक और बलौदा बाजार से, हाँ, भगवान के चरण कमल में 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे, है नी? जय होवय भैया तोर, जय होवय राम, दान के देवैया तोर, जय होवय राम। जय होवय भैया तोर, जय होवय राम, दान के देवैया तोर, जय होवय राम। दान के देवैया भैया, जय होवय राम। दान के देवैया भैया, जय होवय राम। ओ, जय भैया तोर, जय होवय राम, दान के देवैया तोर, जय होवय राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। सुंदर सियाराम रजक परिवार की ओर से भगवान के चरण कमल में 101 रुपया द्रव्य दान, अब बोहनी होत हे वो। 100 रुपया खाता तो अउ वही धीरे धीरे ही। अरे कौआ थोरे कुर होती है आदमी। धीरे धीरे निकलथे वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। विष्णु जी शेष के संयम सुंदर। दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी जंगल ढोली, गौरी के होथे माँ। एक पतरी रवि गंगी जाय, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन की डोली, गौरी के होथे माँ। दुई पतरी, अइसे नहीं। तो चौक जगाथे नी, अब तो लइका मन घलो पढ़त, पढ़े रबे बेटी, ससुराल में जाबे तोर ससुर के मुड़ी में चौक जगा दे। अरे सीखे रबे तब गाबे, एक ठन अउ गाथे। गौरा सूते मोर गौरी सूते ओ, मोसार बहिरो। कथे नी, गौरा सूते मोर, ते सूत, फरा रोटी खाना हे। हाँ। आथे का, ले आन दे। हे नी? गौरा सूते मोर गौरी सूते ओ, सुनियो सहार भइयो। सूते मोर गौरी सूते ओ, सुनियो सहार भइयो। तीन पतरी रैनी भैरी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली, गौरी के होथे माँ। तीन पतरी रैनी भैरी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली, गौरी के होथे माँ। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ले माता जी, अब शांति हो, कथा तोरे चलही अउ नचाते रहो। रघुनंदन मेरे राम, मेरे राजीव लोचन श्याम, तेरे नाम से मोती, तेरे चरणों में चारों धाम, तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम, तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम, तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शांति हो जाओ। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा काचित् दुर्भाग् भवेत्। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम, सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम, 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 सिया राम राजा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जम्मो जम्मो भगवान नारायण के दरबार जात हे। हाँ। त लक्ष्मी माता चरण दबारत रहय, नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ पकड़े करो कहा, चाहे डोकरा हो, छोकरा हो, त कहाँ पाबे आजकल, कबे तभे नइ लगे। ले न्या लगा, तोरी गोड़ ह पिरावत हे। हमन मरत रहन, कमात धमात। वो रात भर नइ लग रहा है का? ले भाई, आराम कर। कम से कम पति के चरण सेवा करो। पहिली पति भोजन देना हे, तेकर बाद तुमन ला खाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने त मोर दांत। एको कनी देरी हो गे खाए पिए के रहा, तो वहाँ गली में निकल जाथे, मुराई के खात रहा। कमा धमा रहा, खाए के जौन घूमत रथे। अउ गली में चिल्लाबे त कोई झन अउ निकल जाथे। ए, कोन ला कथस दीदी? कथे, "उ तोर बड़े उसने के बहिनी, हमरो छुछुआत नइ आने।" अउ साकी गवई हो गे, भड़ंग ले कपाट लगही, एक थारी निकालथे अउ दमोथे, खाई ते खाई सखरी लऊ लगा दी। अबे तरी बेचारा, फेर तो कथे, "जानू कर घर पहुंचबे, खाए पिए के बेरा नइ जाना।" अरे हे ना वो, संगा साथी में बइठे लागथे, कइसे करबे? अउ हेरी दी तो सूझ जाथे। खाय नइ दे सकत हे, लइका ह रोवत हे, नइ देखत हे। आधा रात के लइका रोही कि सुत गे हे, ओला खाय के ला नइ देना हे, तब कइसे खाय? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहां तो जान डारबे, अतका अकन खाथे। बिहान दिन नंगत अकन देथे, अउ जादा देबे त बचाबे कर, अउ बचा दिही, तब पति जूठा प्रसादी महाप्रसाद। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पति जूठा प्रसाद महाप्रसाद, उमे देहे नोखा। नारी मन बर पति जूठा प्रसादी हा महाप्रसादी। बने पति के भई, देवता पति, तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा प्रसादी। कइसे? अब मन म उहाँ के लार मां लटा काहे के थोरे खाबे, ओ त जरहा पति हुआ। अरे कुरेरा वाला महाराज तो कही थे, मंदवा के थोरे के हो बाबा, बने पति, देवता पति। अउ आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा कोनो नइ खाना हे। देख कोरोना मरत हे, त ओला थोरे मारबे। कइसे? अभी समय खराब हे, काकरो जूठा कोनो ल मारबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय, जय। जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। नारायण, श्रीमन नारायण, नारायण, श्रीमन नारायण, श्रीमन नारायण, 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 श्रीमन नारायण, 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 श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। भगवान विष्णु प्रणाम करिन ना, देवता मन देख के कथे, "आओ, आओ, आओ, कइसे आत हो जी?" "का बतान महाराज?" "कइसे?" "अइसे, अइसे, अइसे, अउ अइसे, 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 तो अइसे, अइसे, अइसे।" वो तो दूसरा थे हमन ला। कथे, "कोन हे?" "तारकासुर।" "काबर?" "नाचा देखे तेकरे बर घुसिया गे विष्णु जी, एकरे सेती तुमन ला अमृत पियारे हंव कि देवता हो करम ला बिगाड़ डारे, अउ नाचा देखो मार नइ परही का परही?" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। देवता मन कथे गलती कर डारे महाराज, अउ गद्दी में राक्षस बइठ गे, त ब्रह्मा का किहिस, कथे वो तो वरदान पाए हे, कथे कइसे? शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही। अरे त शंकर जी समाधि में बइठ गे, सती माता जल के राख हो, शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नइ करे शादी, अउ शादी नइ करे त मई लोगन नइ आय, मई लोगन नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरे नइ हो, कइसे करहूं तेला बताओ। एकरे सेती तोर करा आए हन महाराज, कोई उपाय बता दे। विष्णु जी कथे एक उपाय हे, कइसे? शंकर जी समाधि टोरो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। वो समाधि में हे ना, वो समाधि टोर दे। त का लगा ते टोर दे, घुसिया गे विष्णु जी। तुमन मोंजरा देव तो हम में मरे जाव। कोन रे नाचा पार्टी बने देवलोक में? जम्मो झन काम देवता के नाम लेथे। काम देवता कथे, मैं के जन तोरे नाचे हो यहाँ, तुमन नचाल के होता नाचे। ते जा, शंकर जी के समाधि टोरबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी के समाधि टोरबे, जा। मैं नइ जांव गा, मैं मरी जाहूं, कथे हव मर जाबे, जा। देवता मन दुनिया कल्याण करे बर प्राण ला देव। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मैं नइ जांव गा, मरी जाहूं, मरबे तेकर फायदा बतात हंव, सुन की। देवता मन कथे, मरही ते का फायदा पाही बाबा? ददा मरथे त ओकर पूरा पइसा कौड़ी पाथे। अब मरइया का फायदा पाही? का फायदा हे महाराज? कामदेव कन कहे लगे, अभी मरबे ना कामदेव, त द्वापर में मैं कृष्ण बनहूं, अउ कृष्ण बनहूं त ते मोर बेटा बन के जनम लेबे। अइसे किहिस। कामदेव त कथे, वाह, तोर बेटा बने बर कथस महाराज, एक घांव मरे बर मैं 10 घांव मर जाहूं। तोर बेटा बने बर मैं 10 घांव मर जाहूं। देवता मन कथे, एक घांव त मर, 10-10 घांव मरत हस। एक घांव मरबे त मैं काम ह बन जाही, अउ नौ-नौ घांव सुसाइड करे से का मतलब? कइसे? कामदेव त जानत रिहिस मैं मरहूं कहिके, लेकिन चले लग एक मन के आगा, रति अउ काम, मरहूं त मरहूं ददा, भगवान के बेटा बनहूं। चले लगे कैलाश पर्वत। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, भोले बाबा। हम हैं सराना बिहारी हो, हम हैं सराना बिहारी, बिहारी, हम हैं सराना बिहारी। हम हैं सराना बिहारी हो, हम हैं सराना बिहारी, बिहारी, हम हैं सराना बिहारी। लगे, "आओ, आओ महाराज, आओ।" तब बात करे म भगवान नारायण बड़ा चतुर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर कामदेव त गे रहा कहाँ? है नी? शिव जी के तपस्या टोरे बर शंकर जी समाधि में बइठे हे, आँखी मूंदे हे। शिव जी अइसने माला धरे, ए राम राम जपे के माला हे, राम राम जपे ल धरबे, चैतू मंगलू कबे त मार। शंकर जी के बीच माथा म आँखी हाथ दे, मोरो हे, फेर चंदन में तोपा हे। वो जादा गड़बड़ करथे, तेकरे बर ढीलथन हम। है नी? कामदेव तो चंचल लेसा गे, उठते। हमर में 6 महीना में लेसाबे धीरे धीरे। काबर हमर ह कम पावर वाला आदमी। शंकर जी हाईब्रिड है नी? जल्दी लेस दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कामदेव तो चंचल लेसा गे दादा। अउ लेसाइस त ओकर पत्नी आगे रति। भांटो, ओकर बड़े भांटो भी होथे जी, दीदी अउ भांटो हमर छत्तीसगढ़ के, वो जीजा कथे ते मोर नी सुहा। जे शब्द म अर्थ नहीं ते बोल के का करबे? जीजा, जीजा, ये जीजा है भाई। तोर बबा नहीं माने, तोरे के जीजा ही। यहाँ सब मरे बर जनम ले हन ते तोर जीजा मर खा का है, का कथे? जीजा, जीजा कथे, नहीं ये मरही। ता गा, दीदी अउ भांटो, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भांटो कथे, काय नोनी, तोर साढ़ू ले दे कथे, साढ़ू हो कोनो आधार में कही तेल में नहीं दे। मोर का नत्ता गोत्ता नहीं चले के। त हम कइसे करबो? ले रे, सारी सखा मोर वरदान। द्वापर में कृष्ण अवतार लिही, अउ कृष्ण अवतार लिही तेकरे घर में प्रद्युम्न बन के जनम लिही कामदेव, त उही तोर पति। सही कथस भांटो कथे, त लबरा समझेस रे। एक लोटा पानी में गोठे तेल वरदान दे देथो ते। जा, तब तो रति एक मन के आगर चले लग गया। देवता मन जान डारिन के शंकर के समाधि टूट गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। देवता मन का क्या? वो शिव जी के समाधि टूट गे भैया, चलो जान कबो कथे नहीं जा। अब भी ऊपरे लेसे हे जान। नहीं बात फरक पर के नहीं, चंचल भूमि पाती। कइसे? त कोन ला लेगबो कथे, विष्णु जी कहा, चल न कहा, हमर सेती गोठिया बतरा देबे। विष्णु जी कथे, अब ले भाई चलो। आघू म विष्णु जी, अउ पाछू म जम्मो देवता चले लगे कैलाश पर्वत दादा। भगवान के दरबार चले जात हे। हाँ, सरपंच महोदया सविता वर्मा जी सुहेला से, हाँ। अउ पंच दिव्या दिवाकर पंच महोदया अउ शिवपति, अउ पंच, ये मन तीनों झन मिला के 300 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। के वार्ड हे जी यहाँ? हाँ, 18 वार्ड हे, त एक वार्ड के सरपंच अउ दू वार्ड के पंच, है नी, 15 वार्ड के अउ आना चाहिए। अब ओकर थोरे तो मुंह भूत के पैसा झोंक देते हैं। अरे कम से कम अउ नहीं, 100 रुपया ले धार दे, है नी? अरे अब 100 रुपया, एमन तीन झन मिला के 100-100 रुपया दे देते, अउ दूसरा पंच होते मन 50-50 दे हो कहा। अब नहीं दी ते सोच लो, ओकर बेइज्जती होना है, अउ कहीं नहीं। तो लो भाई, पूरा वार्ड भर के जीता है, कम से कम 50 रुपया पूरता नहीं होवे यार। है नी, तो नाम ला रोशन कर ले, अउ का। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, तो पंच महोदया सविता वर्मा, हाँ, अउ पंच, हाँ, अउ दिव्या दिवाकर, अउ शिवपति दिवाकर, अउ अपन पुण्य से कमाए हो। शिवपति तो हे वो, शिवपति के दिवाकर नहीं हे। अब शिवपति हे कहाँ? हाँ, उनकर सब परिवार की ओर से द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। जितेंद्र साहू, हाँ, बाल समूह, हाँ, इनकर ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण होए भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंजलि मुंटू, इनकर ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। नारियल ठेकेदार, हाँ, कुलेश्वर सेठ अउ शिव सेठ, इनकर ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान। वो अपन नरियर बेचत होही भगवान। 20 रुपया का एक ठन हे। हाँ, तभे धमकात हे। अभी नवरात्रि ला बेचे ही ओकर माता जी में सब अर्पण होही, सब भगत मन बिना अभी श्रीफल के थोरे पूजा सफल होही, है नी? ओकर जम्मो नरियर बेचा जाए, अउ मंगवाता रहे। है नी? भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय हो भैया तोरे, जय हो भैया। काल के रे भैया तोरे, जय हो भैया। जय हो रे भैया तोरे, जय हो भैया। काल के रे भैया तोरे, जय हो भैया। काल के रे भैया, भैया जय हो भैया। काल के रे भैया, भैया जय हो भैया। ताली बजाए कर वो, कई झन कथा से कोई मतलब नहीं। वो जतका जुवार ले आहे, वो लार बोही तेला नहीं जान। उसने मुंह कान मत फाड़, मोला डर लाग। ये लीले लुला लुला है का? सब लोग भजन करना है जोरदार। राधे का नाम। राधे का नाम है अनमोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल, राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल, राधे राधे। गैया या बछड़ा बोले, राधे राधे, राधे राधे। गैया या बछड़ा बोले, राधे राधे, राधे राधे। वृंदावन के संतन बोले, राधे राधे, राधे राधे। वृंदावन के संतन बोले, राधे राधे, राधे राधे। ग्वालिन और ग्वाला बोले, राधे राधे, राधे राधे। ग्वालिन और ग्वाला बोले, राधे राधे, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो जम्मो देवता साथ में विष्णु जी कैलाश चले आ। कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। हो, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चले लगे शंकर जी दरबार, शिव जी लेकिन खड़े हो गए, "आओ, आओ महाराजा, कैसे आत हो?" तब तो विष्णु जी कहे लगे, "का बतान महाराज?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बात करें, भगवान नारायण बड़ा चतुर। विष्णु जी कहे लगे, "लइका मन के इच्छा हे का?" कथे, "का इच्छा?" "कतक बिहाव देखबो," कहाथे कि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो। शिव जी कथे, "कोन ददा?" "अरे ते ददा, ते सबले बड़े देवता, सब दुनिया के देवता।" बजान वो ढोलक ला ठोक दी हे। देवाथों नेवता, सबला सिखाथे इहा मनौता। दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे इहा मनौता। संत ज्ञानी करे गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ला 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 ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। हम कहाँ पर बिहाव कर? अइसे ही तो देवता मन कहे लग गे, है नी? या, ये शादी नइ करे, नारी नइ आय। अब नारी नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरे नइ, कइसे करबो? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। देवता मन कथे, हमन दार चाउर करबो महाराज, ते सोधे दूल्हा डउका बनही नहीं बता। खर्चा हमन उठाबो, ते मउर बांधबे नी। विष्णु जी कथे, अब खर्चा तुमन उठाहू, है नी? त शंकर जी मउर बांधे बर का हे दादा? कच्ची की भाव त कच्ची में एके झन मउर बांध के किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो, तब विष्णु जी कहे लगे, महाराज, सती माता जनम ले डारे हे ना। अरे सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। शिव जी ल बतात हे विष्णु जी, सती माता जलत जलत वरदान मांगे हे महाराज, अगले जनम में मोला शिव जी अउ मिले कहिके। अब उही सती माता मैना गर्भ से जनम ले, मै मतलब अहंकार अउ न मतलब नहीं, जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अउ हिमांचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नहीं, धर्म मड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ ओकरे घर में सती माता जनम ले पार्वती के नाम से। अउ जब ले होश संभाले ना, तोरे पूजा करत हे। दादा, पार्वती जब ले होश संभाले रहा, शिव जी के आराधना करत हे दादा। पूजा पाठ के सामान अउ मर्यादा से ये मुंह ला ढांके हे। एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी। हमन ला नहीं कहे देवा में बा। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक। पानी जात हस, मुंह ढांक। भात साग परोसत हस, मुंह ढांक। तीजा जात हस, त मुंह ढांक। ये आजकल कहाँ पाबे, नावा नेवा नी नाते नहीं ढांके रखे करब। बिजली खंभा में झपा जाए। नावा नेवा नी बहू। आठे दिन होई तहन बहू डगरा। आठे दिन होई तहन अतका, का कनी टंगात हे भाई। 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, जा, जा, कोई मतलब नहीं। नी बने दादा, जियत मरत में तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहिथे, शैलेंद्री। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ का ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गाँव गाँव लेदरी लेदरी। तुमन ला नहीं कहाँ गए हो? नहीं आए तेला। आई नहीं। कई झन तो धारो हाथ आए बाहर का हाथ धार हो। आई नहीं। अब ये कथा आगे भर के का, बोला तो हम 9 दिन में झूल दे। तोर परान छूटत हे आगे झूले बर। अरे को कनी कथा में आ जाओ, अभी तो लेदरी हो का। जाने कथा में नहीं सको बहिनी बैठे ला। अब निस निस ले बोजे हे ते काला बैठे सर। अरे एक कनी भगवान पर तो तपस्या करके दे। अब कथे आके हमला शांति नहीं मिलत यार। अब्बड़ दुख देथे भगवान, अउ रइची में झूल दे। अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। अउ धर्म धाम में अब्बड़ आड़े आथे। कइसे? देखा था उसने, का का चलत तेला। वो सुन का तो का का चलत तेला। सुकुरदुम हो जाथे। धर्म काम चलत हे नहीं, लेकिन बिगाड़े वाला काम ऊपर रथे, मैं बता दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमें दू तीन काम आ रहे थे नहीं, तो कल 12 बजा देते हैं। मैं बड़े बड़े जगह नहीं छोड़ो, तो लगता बात पहली है। अब तुहा काम सुना तो तब बोला का। ऐ नहीं, तुमन सुनाए चाहे झन सुनाए, हमला बोले से मतलब। मैं राजिम मेला वासन में नहीं सहूं, सन ला। हाँ, मैं देखूं 3 तारीख YouTube ला, वो रमन सरकार हो पाछू में बैठे। मोर कथा ल होन दे तहन बोलबे, बीच वाला मोर अच्छा नहीं लागे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। भाई, हमन बलाए तब आए हो। गांव मन आयोजन करे हम तब तो आहे का? त हमन ले बढ़ चढ़ के वो काम करही तेन सही रे। वो देख ना, कहा तेरा बिगाड़ा, ये सूर्पनखा तू खड़ी। राम कथा म सब बीच में बाधा। प्रेम से बोल, 9 दिन वाला बजाना थे का, कम से कम एक कनी कम कर देते, तब बोलता नहीं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय, जय। ये सब, हाँ, ये प्रपंच का एक सेती हमन कतको कथा सुनत हन, लेकिन समझ नहीं आता। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। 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 आना जाना लगे लगातार रे संगवारी रे, गाले हरि के गुणगान। संगवारी रे, गाले हरि के गुणगान। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। आना जाना लगे लगातार रे संगवारी रे, गाले हरि के गुणगान। संगवारी रे, गाले हरि के गुणगान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मनोज गल्ला दुकान। कतक सुंदर भगवान ह हाथ ला बनाय। मंदिर के वाला जाता है, चल ना रे, आरती होत हे। एला बनाय, छठी ऑटोमेटिक। बीच में नींद हे दाई ददा। बीच अइसे मुंदाथे त नींद पर। दोनों को जन अइसे बटेर के सुत हो अइसे। नहीं त आज गाड़ी लगा देबे ले, तो कहा कइसे नींद पाबे। 10 साल ले नींद नइ परे, भोरहा मत रह। ये तन ल भगवान अनमोल बना दे हे। पार्वती पूजा करे शंकर जी दरबार चले लग गे। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे, डम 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 डमरू बजावे, डमरू बजा के सबला नचावे, डमरू बजा के सबला नचावे। तोरे बेटा में गंगा के धारा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। बेले के पतिया चढ़ाबो, हमर भोला ला जाके मनाबो गा। बेले के पतिया चढ़ाबो, बेले के पतिया चढ़ाबो, हमर भोला ला जाके मनाबो गा। बेले के पतिया चढ़ाबो। डम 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 डमरू बजावे, डम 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 डमरू बजावे, डमरू बजा के सबला नचावे, डमरू बजा के सबला नचावे। तोरे बेटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। सुनता, शंकर जी दरबार चले लग गे, मंदिर में गिस त बड़े वाला घंटा। बिंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार। अउ चारे ठन चंदन लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत। तो पहले नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदिया लगाथे, मुड़ी ला डोलावो, वो टिकली लगा के काय माता जी चंदन। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखे त्रिपुंड चंदन लगे। अइसे एक मुठा राख लगा अउ कनपट के जात ले बोथ जा। आड़े हो गे। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ये देख, मोर दिखत हे पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे, तेला काबर लगाथन, दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर हे बस। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार दे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब चंदन ल लगा गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, के गदा दिही तो ददा नइ बाचा। तत्तो तत्तो साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदर के घर बिगाड़े जन जन। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े, त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीर हमन देखो, पीत नाक ले सरे से चेथी जात ले जा। इंडिया पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। तब चंदन दगा न देगा, चंदन दगा न देगा, चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती 88,000 वर्ष ले शिव जी पाए बर तपस्या करे लगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो कनी उपासना हे वो, 88,000 वर्ष। त सतयुग में आदमी के उम्र कतका? 1 लाख बरस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सतयुग में आदमी कतक साल ले जिए? 1 लाख साल। भगवान कथे जादा नइ जियन, वो हड़क लगत ले तपस्या करथे आदमी। हे नी? त्रेता लग गे, अब त्रेता लगे तब, हे नी? त्रेता लग गे त 1 लाख में सुन कम कर दी, अउ 10,000 बरस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। 10,000। बजान सबो तो मोर दई बने बर हे वो। अभी नहीं बनबे, भविष्य में बनबे। कहाँ जात, घर जात हो? घर जा का कथे दोनों झन। घर जाथो। जाहू जाव, जाव, लव ले जाव। आगू आगू मन उठू त गड़बड़ नहीं होही। चलो भजन करो जोरदार, सब गाना गाना। ममा दाई, ममा दाई, मोर दाई, ममा दाई, ममा दाई, मोर दाई, तोला खवाहूं दूध मलाई हो, भज ले राम, सिया राम, सिया राम, भज ले राम, सिया राम, सिया राम। ओ, ममा दाई, ममा दाई, मोर दाई, ममा दाई, ममा दाई, मोर दाई, तोला खवाहूं दूध मलाई हो, भज ले राम, सिया राम, सिया राम, भज ले राम, सिया राम, सिया राम, भज ले राम, सिया राम, सिया राम, भज ले राम, सिया राम, सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया 88,000 वर्ष ले शिव रबो ते व्यवस्था करवा, केरा लानबे का, हम काली उपास रबो, अउ दूध ला चाहा मत बनाहू, हम पीबो, त शरीर ला पूजा तर के कही काला उपास रबो। लांघन ल उपास रथे, लांघन ल उपास कथे का, उप मतलब समीप, अउ हिरदय म भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास। अभी जतका आए श्रोता सब कथा सुनत हो ना, सब ल उपास के पुण्य मिलही। लांघन ल उपास रथिस कथिस नहीं, तो कई झन पगला मन कई दिन ले नहीं खाए, उपास हे वो। कइसे? ओला कोन खाए दिही पगला सगला? त ओ नी खाए त उपास हे का कथे? त उपास कते ल कथे, उप मतलब समीप, अउ हिरदय म भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास हे दादा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ उपास आजकल लीडिंग लारंग होथे, उपास रथे। शरीर धजा पताका सही लड़ाथे अउ उपास में मरत हे। अई में त हर साल नवरात्रि हे, हव, 9 दिन उपास रबे अउ दसरहा के दिन बांटा चघा दे दुख कही। परेशान कर ले घर वाला। तबियत खराब हो गे ते उपास हे। कइसे? उपास करते रहे के, अउ मोर डांट हे, उठे बइठे नहीं सकत। ओला धर के उठाबे, धर के बइठारबे, तइसने हे। 9 दिन ले झन खाए को वजन ह कम हो गे। त लीडिंग लारंग हे, तेन पत्नी त पत उपास में मरत। भूषण नहीं, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जय। भाई, शरीर बने हे तब ते साधन करबे तब ठीक हे। कइसे? शरीर तो ठीक नहीं हे उपास में, तब अइसा नहीं। वो महतारी कल लांघन रहे तो ओकर आत्मा शांति नहीं होय गा। जगत के माता हे, अउ ओकर कर हमन लोग लइका मन भूख मरबो तब ओकर मन आनंद होही जी। साधारण बात बतात हंव आप मन ला, सबके गोद में बालक, कइसे? अउ लइका बिना खाए सूत जाथे त तुमन खाथव? लइका बिना खाए सूत गे त वो दस ना गोठियाही महतारी, हमर लइका बिना खाए सूत गे यार, त ते नहीं खा, कइसे खाबो यार? हमला नहीं खवाए ते, अउ दाल भात ल दे, हम खटिया खाल्हे राखे रथे। हमर बेटा उठही त हम खवाबो का। ममतामयी माता हे वो, जे अपन लइका भोजन पाए बिना अपन भोजन नहीं पाए। अउ कई झन भैंस मया होथे, कई झन मन भैंस मया होथे, कोनो खाए झन खा नान, तो हर सुतत रही ते मरत रबो, अइसे कहे। भैंस मया, भैंस अउ इधर मरबू जब ने, अब ते ढील दे, अई नहीं अच्छा चारा मिली नहीं, तीन दिन नहीं आजी, परू मरे सारे देखे जाए। उसने कई झन भैंस मया घलो होथे, तुमन ल नहीं कहा, हमर गाँव धार, अउ तुमन तो ममतामयी माता, हमर गाँव धार काला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। ओ, कइसे करों मैं माता तोर बखान वो। कइसे करों मैं माता तोर बखान वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में जय महामाया पावन मंदिर रावण, मुकेश वर्मा की तरफ से 50 रुपया, विजय वर्मा सुहेला की ओर से 50 रुपया द्रव्य दान अर्पण। गुरुदेव मानस परिवार ल सादर जोहार, छत्तीसगढ़िया क्रांति सेना छतौद कोति ले 50 रुपया सप्रेम भेंट भगवान।